बच्चा लोग का हाल। उम्मीद करता नहीं कि अच्छा से होगा। घर परिवार में मजा से पढ़ाई लिखाई चलत हुई। आज एगो बहुत मजेदार कहानी हम ताली के सुनावे वाला बानी। एगो बात बतावा, कुछ लड़का ऐसन होलन सन जो ना के डांट पड़त रहेला, काम कर ले पढ़ ले, लेकिन वो बेचारे लोग हिले डुले के नाम ना ले, एकदम आलसी, एक नंबर की, कुछ करे धरे से मतलब ना, खाली ऊंच ऊंच बड़ बड़ सपना देखे के काम करेला। ये लोग का संगे का होले जानत रहा? कहानी से जाने, बहुत मजेदार बा। शेख चिल्ली के तो लोग जानते हो खूब। शेख चिल्ली बचपन से बहुत आलसी, काम धाम से कोनो मतलब ना, खाली दिन भर बैठ के अमीर बने के सपना देखत रहे। माँ बेचारी दिन भर मेहनत मजूरी करस आ घर चलावस। माँ के देह पिटला से शेख चिल्ली के पेट भरे। एक दिन माँ के काम के बदला में एगो आदमी 2 घड़ा भर के दूध देलक। शेख चिल्ली के माँ घड़ा लेके घर अइली। शेख चिल्ली से कहली कि बेटा, ये दोनों घड़ा में दूध बा, पिए के मन करे तो पी लिह, हम जंगल जाता नहीं घास काटे। माँ जब चल गईली तो शेख चिल्ली एगो घड़ा के दूध बेचारे पी लेलन आ एगो घड़ा के दूध से दही जमावे खातिर रख देलन। फिर बेचारे बिस्तर पर लेट गए। कुछ देर में उनका नींद आ गई, लगलन सपना देखे। सपना में शेख चिल्ली देखलन कि जौन दूध जमावे के रखले रहन उमें दही बन गइल बा, माने जाम गइल बा दूध। दही से वो मक्खन निकाल लेलन, फिर मक्खन से घी के लेके बाजार गइलन, बाजार में बेचलन तब पैसा मिलल। पैसा लेके घरे अइलन, ओकरा बाद वो पैसा से एगो मुर्गी खरीदलन। मुर्गी जौन बा तो अंडा देलक, अंडा से चूजा निकलल। धीरे धीरे बहुत सारा मुर्गी उनका लगे हो गए। अब मुर्गी या अंडा के बेच के बहुत पैसा कमाए लगल। जब बहुत पैसा हो गए तो गाय खरीद लेलन, गाय के दूध लगन बेचे, दूध के धंधा हो गया। ये धंधा में उनका बहुत पैसा आवे लगल, मुनाफा होके लगल, वो बहुत अमीर हो गए। शेख चिल्ली के सपना लागल आगे बढ़े, उनको सपना में मजा आवत रहे। वो देखलन कि पैसा जन बात ढेर जब आ गल तो गहना खरीदे के काम पड़ल, तो गहना खरीदे लगलन। अब वो गहना बेच के फिर अमीर हो गए। अब इतना अमीर हो गए कि गाड़ी बंगला गहना गुड़िया सब उनका लग रहे। एगो बहुत बड़ सेठ के बेटी से वो ब्याह करे। साल भर बाद शेख चिल्ली के एगो बेटा हो गए। बेटा बहुत शरारती बन गए, तो शरारत से तंग आके शेख चिल्ली के पत्नी ने शिकायत के ली। तो शेख चिल्ली अपना बेटा के लात मारे के चहलन, और जैसे लात मरलन वैसे ही लात जन बातन बिस्तर के बगल में जन मटका रखा रहे ऊपर लागल। मटका नीचे गिरल, फूट गल, सारा दही जमीन पर बह गल। वही घड़िया मतारी घास काट के जंगल से आयल रही। वो देखली कि देखो लात मरलक, घड़ा नीचे गिर गल, दूध सारा दही के जन रलक तो खराब हो गए। उठैली लाठी कोना से अब शेख चिल्ली के दे दनादन दुनाई शुरू। लाठी जब पड़ल तो शेख चिल्ली नींद से उठलन। बेचारे देखलन कि घड़ा नीचे पड़ल बा, दूध दोन दही के बाद गिरल बा, और उनका ऊपर डंडा मतारी के चला था। अब मटका फोड़ला के सजा जन बा वो दिन डंडा खा के शेख चिल्ली के मिलल। इतना सब के बाद भी शेख चिल्ली बेचारे के अकल ना आई। अब फिर उस दिन भर ये सोचस कि अब आगे एगो बढ़िया दिन आई, हम अमीर बने, अमीर बन जाए तो गाड़ी हो जाई, बंगला हो जाई, घोड़ा हो जाई, जौन चाहे तो खरीद लें, जाके बड़ बड़ होटल में रहें खाएं। बेचारे के जीवन वही गली बैठल बैठल गुजरत चल। कहानी से सीख का बा? सीख बच्चा लोग ई बा कि ख्याली पुलाव पका के काम ना चले। अब हम कहीं कि पेट भर गल खाना तो खाए के पड़ी, बिना खैले पेट तो भरी ना। आ खाए खातिर अन्न चाहिए, तो हवा में खाली सोचला से कि हम हई हो जाम, हौ हो जाम, हसन हो जाई, ऐसे जिंदगी ना चले, ना वैसन होला। ऐसे सपना के पूरा करे खातिर काम करे के पड़ेला। जे काम करेला उहे अपन अरमान पूरा करेला। शेख चिल्ली की तरह सपना ना देखे। ओंग जे रहेला वो दिन भर खाली मक्खी मारत रहे।
मक्खी नहीं मारे, कामयाब बने के बाद। आ कामयाब बने खातिर शेख चिल्ली के बने के, मेहनत कश बने के बा, ईमानदार बने के बाद, टारगेट रखे के बाद, प्लानिंग करे के बाद, आगे बढ़े के बाद। ई है कहानी आज की। जब हम आए दोबारा लौट के एगो और मजेदार कहानी तारा सुनाए, जना से एक बहुत अच्छा सबक या सीख मिली जरूर।